सब भाई बहनों ने हरियाली तीज रा राम राम सा। मैं आपने हरियाली तीज री कथा सुणा री हूँ, ध्यान जू सुणजो सा। पहला मैं गणेश जी री कथा सुणाऊँ। एक बार दो सासू बहू थी। सासू वहू ने बहुत दुख देती, काम बहुत करावती, पाणी लेवा ने भेजती। वो बहुत पाणी ला ला ने पाणी भेळो करती, पाणी भेळो करती, करतो करतो वा थाक जाती और भूखी जाती पाणी लेवा ने। और रोटी टाइम सर देता कोनी। घरे आवती, घरे आन विचार करती के काई करूँ, किकर मैं हाऊ ने केवूँ के मने भूख लागे, पाणी भरा ने जाऊँ जणे। वा तो आप एक दिन काई करियो के कोठी मूं ले लियो थोड़ो आटो, गन्ना रे मायने घाल आटो ने मटका में चपाड़ दियो ने पाणी गी, पाणी गी जणे वटे एक तळाव रे हामी शमशान हेतो, एक पाड़े गजानन जी रो मंदिर हेतो। वा काई कीधो के वटे जा परी ने तळाव मूं पाणी ले ने आटो ओसण ने बाटा वणाया, बाटा वणा ने शमशान में मुर्दो बळतो विन माथे हेक दिया ने गजानन जी रे मंदिर मूं घी गुड़ ले ने चूरमो कीधो। चूरमो बाटा गजानन जी रे मंदिर हूंटी रे मायने कूटिया, क्योंकि गजानन जी री हूंटी मोटी हती। गजानन जी ने आयो हंसो, गजानन जी हंसण लागा ने आंगळी घाल दी मुंडा में। हमें वा तो बाटो रो चूरमा रो गजानन जी रे भोग लगा, खुद खा ने घरे गी परी पाणी लेने। अबे गजानन जी हंसे जको हैंग देखे, नगरी रा सब लोग आवे ने देखे कि भाई गजानन जी हंसे, आ कोई बात वी। तो के राजा ने बुलाया, राजा ने बुलाने कियो कि राजा, अपने तळाव रे पाल वाला गजानन जी हंसे के, गजानन जी हंसे तो के हालो के देखो, राणियां ने लेन राजा पहुंचे है, तो देखे भाई गजानन जी हंसे, मुंडा में आंगळी घालोड़ी, मुंडा में आंगळी घालोड़ी। जण राजा बुलाया, पंडितों ने बुलाया, ऋषि मुनियों ने बुलाया, हांगों ने बुलाने कियो कि भाई कोई कीकर करिए ने गजानन जी ने चुप राखो। हैंग आप आपरी कोशिश करी, गजानन जी चुप नी रिया। इते विने ठा पड़ियो, कुम्हारी रे बेटा रे ने, अने कियो, लुगाई कियो विने के आ बात है कि गजानन जी हंस रिया है। तो जणे कहे, मैं तो गजानन जी ने 1 मिनट में चुप राख दूं के। तो कहे, थने राजा मुंह मांगो इनाम देई। तो कहे, मारे इनाम, मैं तो गजानन जी ने पहला चुप राखूं ने पछे मैं इनाम लेऊं। जणे वा गी जाने मिंदर कन जान ऊभी, जान राजा ने कहे के राजा, गजानन जी ने मैं चुप राख दूं। तो कहे, भाई चुप राखे थारे चाहिए जको देऊं। के मने तो मुंडा मांगेड़ो इनाम चाहिए काई। तो कहे के भाई ये इनाम देऊं। तो अब आ जको कियो के काटा कपड़ा रो पर्दो लगवा दो अने मिंदर एक होटो लाने रख दो, पछे हैंग अठू आगा जाओ। वा तो काटा कपड़ा रो पर्दो लगवा दियो है सा, ने एक होटो ले लियो है। गजानन जी ने जाने कहे कि गजानन जी, आटो है तो मारा घर रो, पाणी है तो तळाव रो, मुर्दो बळतो गांव रो, ने घी गुड़ है तो वाणिया रा, ने हूंटी हती थोरी, तो मैं थोरे हूंटी में चूरमो कूट ने खायो, तो विनो मैं थोने भोग भी लगा ने दियो, थोने टैक्स मैं चुका ने गी हूँ। तो बाबूजी मने माफ कर दो। ने कह तो गजानन जी आ मुंडो बंद कर दीजो, ने नी कीधो तो अन गोटा हूँ थोरा गोडा ही गोडा घड़ दूला। गजानन जी तो कियो के अन काली रो कोई भरोसो कोनी, आ मारे तो हूंटी भोंगने गी है, ने हमें मारे गोडा ही भोंग देला, तो मैं भूंडो लागूला। गजानन जी तो झट माऊँ आंगळी काढ़ दी मुंडा मूं, ने वा जको बारे आई गई। बारे आई के राजा जान देखियो, के देखे के गजानन जी तो चुप। ने के भाई तू एड़ो कोई धर्म, तू कोई कीधो? के बाबूजी मैं तो कोई धर्म पुण्य कोई नी करूँ, मैं तो मारे हाऊ री वहू हूँ, हाऊ मने टाइम सर रोटी दे कोनी, मैं पाणी लेवा ने जाऊँ, पाणी घणो चाहिए, मने भूख लाग जाए, पाणी भरतो भरतो मैं घरूँ आटो लान अटे बाटा वणा ने खाया, ने चूरमो कूट्यो गजानन जी री हूंटी में, तो ने भोग लगाने गी गजानन जी ने। गजानन जी हंसिया, ने हूंटी में चूरमो कूट्यो जणो, इण वास्ते डरा ने पाछा चुप राख्या। तो के भाई थारा भोळापण रो कोई करूँ, अतरी भोळी गजानन जी ने, तने एड़े भूख लागी तो तू मने पर, थारे हाऊ ने परो, केती के बावजी, हाऊ री वू हूँ डरूं, हाऊ री वू हूँ डरूं। ने मैं गजानन जी रे कनू, गजानन जी री खूंटी में चूरमो कूट ने खाधो हूँ, तो मने गजानन जी ने चुप राखजे हूँ, अब मारो इनाम। राजा वीने धर्म री बेटी वणाई है। राजा कियो, भाई, आज तू धर्म री बेटी है मारे, तो बेटी वणाई तो डायचो देणो पड़ी। राजा जको वीने घरे लेने, महल में लेने गया है, डायचो लायो है खूब, गाडा भराया खूब, मोकली गाड़ी, गाड़ियों भरीजोड़ी, 10-12 गाड़ियों भराई, पर आने लेने पाछो बेटी ने पहुंचावने गया राजा, के वा डोकरी देखे बेटा री वू अतरो लेने आवे, एने कियो बेटा झट देख ने थोड़ी आगे हरकी डोकरी, आगे हरकी के वा बेटा री वू जान पगे लागी के मारे पगे मत लाग, के क्या राजा रे अब के हाड़ फाड़ी के बाड़ फाड़ी इतो धन कटू लायो। जणे कियो, माँ, मैं नी, माँ को तो न हाऊजी को तो थे हो, मैं माँ कोई नी कीधो बाई, मैं कनी कोई हाड़ फाड़ी नी, कोई बाड़ फाड़ी नी, कोई नी कीधो हूँ। मने तो गजानन जी टूटिया है। गजानन जी कटू टूटी? तू कदी कोई गजानन जी री पूजा कीधी, कोई पाठ कीधा, कोई नेम धर्म कीधा, थने गजानन जी कटू टूटी? अने कियो बाई, मैं न तो गजानन जी नेम धर्म कीधा, कोई नी कीधा, पण मैं पाणी लेवा ने जाऊँ, जण मने भूख लागे, तो मैं आटो लेने गई घरूँ, ने बाटा रो चूरमो वणा ने गजानन जी खूंटी में कूट ने खायो, तो गजानन जी हंसिया, ने मैं गजानन जी ने पाछा चुप राखिया। मने राजा इनाम दीदो, धर्म री बेटी वणाई, ने राजा मने पहुंचाने आया है। तो जणे डोकरी तो how है जको ऊंची टोंग how री, जणे क्या के, मैं एड़ा गजानन जी, थारा गजानन जी एड़ा वे तो मने दर्शन दे, तो जणे मैं जाणूं। कांई, एड़ा बात झट देखो नी गजानन जी ने याद कीधा है बेटा री वू, के गजानन जी वीने दर्शन दिया हाऊ ने दोई नी, how पग पकड़ने लागी वू रा, एने कियो पग मारा मत पकड़ो माँ, how पग पकड़ो तो गजानन जी रा, थे गलती कीधी हो, थे भूखा राखो हो, कांई गजानन जी कियो how ने कि तू आ बेटा री वू ने भूखी राखी है, आज बाद में तो थने थारो सर्वनाश कर दूला। झट देखो डोकरी डर गई, डर ने माफी मांगी है, how वू माफी मांगी है, ने हेंग लोगों माफी मांगी है। बावजी मैं जेड़ो कीधो हूँ, वेड़ो कोई how नी, कदी नी करूँ। ने बाई बेनड़ियो हेंग हुणो, कोई बाई बीनणी ने दोरी मती राखजो। कोई पहला बीनणी ने रोटी जिमावणी ने पछे बेटा ने रोटी जिमावणी। राम राम। शंकर भगवान की जय, पार्वती माता की जय। राम राम बाई बेनड़ियो, मैं आपने हरियाली तीज री कथा सुणा री हूँ, ध्यान हूँ सुणजो। एक बार नैना नाम री एक लड़की हती, वा लड़की सावण री तीज रो व्रत करती। व्रत करती विन लड़की ने माथे भगवान बहुत प्रसन्न विया, प्रसन्न वेने विने सुयोग्य वर दीदो। विने श्याम नाम रा आज छोरा रे हाथे विनो ब्याव वियो। अबे वो तो ब्याव वेतो ही थोड़ा दिन बाद में कमावने गयो परो परदेस, कमावने गयो परो। अबे तीज आई, तीज आई जको 2-4 दिन पहले ही वा छोरी विचार करे कि मारे घरवाला कदी आई, वे आवे तो मारे हावण री तीज मनाऊँ। वा शंकर भगवान ने पार्वती ने प्रार्थना करे कि माँ पार्वती, अन तीज माथे मारा घरधणी मने घरे छेजे। तो पार्वती माता विने दर्शन दिया, दर्शन देने कियो, बोल नैना, थारे कांई छेजे? जणे वा कियो, माँ, मारा पति ने घरे मेल दो, मारा धणी ने घरे मेल दो, घरे मेल दो। तो कियो, बेटा आई जाई। कांई माँ पार्वती बेलपत्र ने माथे चंदन लगाने कोई लिखियो, लिखने भगवान ने कियो कि भगवान, शंकर भगवान ने कियो कि अने जो चाहिए जको भगवान इने दे दो। तो भगवान इने धणी ने घरे मेल दियो। हमें वा तीज रो व्रत राखियो, तीज रो व्रत राखने आप तैयारी करे, वा तो घेवर लाया, हावण री हरियाली साड़ी लाई, साड़ी लाने माथे लहरे साड़ी पहरी, ए पूजा करे है, भगवान री होळा हिणगार करिया है और हैंग सुहाग रा सामान और फल ने द्रव पुष्प और एक जल रो कलश हूँ वा पार्वती भगवान माता री, शंकर भगवान री पूजा करे है। पूजा करे तो ही माँ विन माथे और प्रसन्न हुई, प्रसन्न हुई। अबे वेने धणी ने माथे कोई तकलीफ हती जको हाथों हाथ दूर करी, दूर करी ने माँ पार्वती विने अमर सुहाग रो आशीष दियो। अमर सुहाग री आशीष दी ने दूसरी लुगाई विने देखा देख तीज व्रत करियो है, तीज व्रत करियो। हमें कथा कहानी हुणे, कथा कहानी हुणे जणे एक जणे कथा कहानी हुणे तो एक हात बहनों हती, हात बहनों हती जको वे तीजो व्रत करियोड़ी, तीजो व्रत करियोड़ी। एक नणंद है विन हाथे ने वे हाथी भाभीयो है। वा कियो के भाई, नणंद कियो के भाभी, तीजो व्रत थे क्यों करियो? तो जणे कियो, बाईसा, थोरे हवाग छेजे जेड़ो हवाग मारे छेजे, तो मैं तीजो व्रत करियो। तो नणंद रे सुहाग आधो हतो ने भाभी रे सुहाग पूरो लिखियोड़ो। तो नणंद तीज व्रत करियो, कथा हुणे, कथा हुणतो हुणतो ही हमचार आया, हमचार आया कि भाई पावणा री तबीयत खराब है। अब तो ही वा पूजा करी, पूजा करी ने, पूजा करने आप जको रवाने वी हावरे, हावरे रवाने वी है तो रस्ता रे मायने विने एक नदी आई, नदी आई तो वा हात भाभियों ने एक नणंद है, वे तीजी कथा हुण री है। तीजी कथा हुणे जणे नणंद तो कथा हुण री है, नणंद कथा हुणतो हुणतो रे हावरो हमचार आया के पावणा बीमार है, पावणा बीमार है। जणे वा तीजी पूजा करने वीर वी हावरा वास्ते। तो रस्ता रे मायने विने एक नदी आई, नदी आई, नदी पार नी वे। अब वा विचार करे कि नदी पार नी वे री ने मैं कीकर जाऊं। जणे वा माँ पार्वती ने याद करी, ए माँ पार्वती, मैं आप तीजो व्रत करियो हूँ, ए माँ आ नदी पार करा दे। तो नदी वे थोड़ी शांत वेगी, वा धके गी, धके गी के शेर आयो, शेर आयो, वो विने आडो फिरियो, तो वा झट माँ ने याद करी, तो शेर ही एक तरफ वेगो। वणु धके गी, धके गी के विने कई एक, धके गी, धके गी के वा रस्तो भूल गई, रस्तो भूल गई। जणा मैं क्या इन रस्ते जाऊं कि इन रस्ते जाऊं, पहला पैदल जाता, अब वा कई करे, ने अटने रस्तो ही नी मिले, ने अटने रस्तो ही नी मिले। जणा वा भगवान ने याद करिया, ए भगवान, मारा हावरा रो मार्ग सही बता दे मने। एकदम माँ पार्वती विने हमें प्रकट हुई। माँ पार्वती प्रकट हुई ने कियो, बेटा, कई तू तीज व्रत तो कर, कथा तो कर दी, पण तीज रो तू हिंदारो नी काढ़ियो। तू तीज रो सिंगार काढ़ती, ब्राह्मणी ने सिंगार ने कपड़ा क्यों नी दीधा? कियो, माँ, माऊँ भूल वेगी। वा माँ विने, वा माँ रे पगे लागी है और माँ विने अमर सुहाग रो आशीष दियो है। वटे विने धणी रे तकलीफ हती, जको तकलीफ दूर हुई है। वा हावरे पहुंची है, माँ अंतर्ध्यान वेगा है। हावरे पहुंच जान देखे के धणी तो एकदम सही। जणे कियो हऊ ने के मारे हमचार एड़ा कीकर मेलिया? तो के बेटा, हमचार तो मैं सही ज मेलिया, थारो धणी मोदो पड़गो तो मारे बेटा रे माथे कोई तकलीफ आई, मने ठा कोनी, पर मारो बेटो बीमार वेगो तो मैं तने इनो मुंडो देखा ने बुलाई ती। कियो माँ, थे how हो तो थे मारी माँ हो, पण माँ, मैं तो कोई तकलीफ दूर नी कीधी हूँ, तकलीफ दूर करण वाली माँ पार्वती है। तो माँ, क्यों नी how जी, आपे दोई हाथे तीज रो व्रत करो। तो how Teej रो व्रत नी करती, तो how Teej रो व्रत करण लागी है। भाई तीज रो व्रत करे है ने हैंग आराम वियो घर में। पाछी तीज आई जिते विने बेटो वियो, बेटो वियो जणे वा राजी वी, राजी वी जणे how जी ने कहे कि देखो how जी, मैं तीज रो व्रत करियो तो ने थे तीज रो व्रत करियो तो अपन तीज फली ने बेटो वियो, तो क्यों नी आपे गाँव री हैंग लुगाई ने को वे तीज रो व्रत करे। तो how फिर फिर ने हैंगो ने कियो है, हैंग लुगाई तीज रो व्रत करण लागी है, ने आप लुगाई तीज रो व्रत करे, होळा हिंगार करे, बढ़िया कपड़ा पहरे, झूला लगावे, झूला खाए, माँ पार्वती री शंकर भगवान री पूजा करे, शंकर भगवान ने पार्वती रे घेवर रो भोग लगावे, कई होळा हिंगार अन माँ पार्वती ने चढ़ावे, होळा हिंगार ने चूंदड़ी, चूंदड़ी री साड़ी, चूंदड़ी ब्राह्मणी रे वास्ते दक्षिणा री काढ़े है, दक्षिणा देवे है, ने पार्वती माता इन्होंने अमर आशीष देवे है। हेंगों री सुहागणों ने पार्वती माता अमर सुहाग देजो, भूल चूक वे तो माफी देजो।